नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। भाजपा के प्रदेश अध्यक्ष चौधरी भूपेंद्र सिंह द्वारा कहल गयी कि जिला स्तर पर पार्टी के पदाधिकारी बदलल जाइलो, लेकिन एक कार्य में संगठन के सिस्टम के अनुसार 10 दिन का समय लगे। पार्टी पदाधिकारी के मामला में शीघ्र बातचीत का दौर चली। रविवार के प्रधानमंत्री मोदी के मन के बाद कार्यक्रम सुने खातिर मुरादा पहुंचल रहने। उनके द्वारा कहल गयी कि लोकसभा चुनाव के देखत हुए भाजपा प्रदेश अध्यक्ष संगठन के गति देवे खातिर 70% जिला अध्यक्ष और महानगर अध्यक्षन का बदलाव करी। जिला स्तर पर संगठन के नया सिरे से खड़ा करे खातिर कवायद शुरू कर दियल गई बाटे। चुनाव से पहले भाजपा नया चेहरन के मैदान में उतारल चाह रहा बाटे। ये मामला में हर एक जिला में पार्टी के पर्यवेक्षक और रायशुमारी खातिर लोगन के भेज दियल गई बाटे। पर्यवेक्षक द्वारा नया पदाधिकारी के बनावे खातिर 3-3 लोगन का पैनल पार्टी के प्रदेश अध्यक्ष और प्रदेश के संगठन मंत्री के सौंप चुकल बाटे। भाजपा प्रदेश अध्यक्ष भूपेंद्र चौधरी द्वारा बतावल गयी कि पर्यवेक्षक द्वारा पदाधिकारी के चयन खातिर 3-3 नाम का पैनल दियल गई बाटे। मामला में पैनल कोर कमेटी, क्षेत्रीय अध्यक्ष सहित 3 स्तर का बैठक हुई। एक बाद राष्ट्रीय नेतृत्व के समक्ष सूची भेज दियल जाई। कार्य में प्रदेश अध्यक्ष के मुताबिक अभी भी 10 दिन लगी। मुरादाबाद जिला से भी पर्यवेक्षक रिपोर्ट लेके गए बाटे लोग। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।